Bismillahirrahmanirrahim. Last class was about serving idols that we have to identify, we have to understand that we believe and we say हम जब कहते हैं कि हम मुसलमान हैं तो we say that we serve Allah only. So we serve no one, la ilaha. So there is no God but Allah, illallah. तो अल्लाह के सिवा कोई इलाह, कोई गॉड नहीं है. तो जब हम ये कमिट कर देते हैं तो हमने फिर हज़रत इब्राहीम की एग्जाम्पल से देखा दैट हज़रत इब्राहीम breaks the idols. He stands up against the idols that are being served and he speaks to his father and says कि आपकी कौम और आप जिनको सर्व करते हैं I will not be serving them. अब यहाँ से हमने देखा था कि उसके लिए उन्होंने एक सिचुएशन अल्लाह ने कुरान में दी है जिसमें सूरा 6 के अंदर हमने देखा कि वो इधर उधर देखते हैं, एक्सप्लोर करते हैं. Exploring in the heavens means exploring in his life, in his perspective, what is he serving? And he points out to different things. He points out to the planet, he points out to the moon and then the sun. And then he understands that whatever sets, जो भी चीज़ गरूब हो जाती है, जिसको भी जवाल आ जाता है, वो अल्लाह नहीं हो सकती, वो मेरा रब नहीं हो सकती. इस तरह हम पहचानते हैं कि अल्लाह क्या है और फिर अल्लाह को ही सिर्फ सर्व करने की हम जो कमिटमेंट देते हैं एज मुस्लिम, वो फिर हमने फुलफिल करनी होती है. सो एक आयत देखिए सूरा 2, सूरा बकरा की आयत 144. सो टेकिंग फ्रॉम दैट पॉइंट, Allah says in Surah Baqarah ayat 144, Bismillahir Rahmanir Rahim, Kad nara takallaba wajhika fis sama. बेशक हमने देखा आपकी उलट पलट को, जो आपके चेहरे की उलट पलट या फिर आपके फोकस का जो इधर उधर देखना था आसमान में. ये हज़रत इब्राहीम से कहा जा रहा है कि जब उन्होंने ढूंढा कि अल्लाह क्या है और उन्होंने देखा कि ये सब चीज़ें तो गुरूब होने वाली हैं, तो ये अल्लाह नहीं हो सकती. तो अल्लाह ने फिर उनसे कहा कि मैंने जब आपकी उलट पलट देखी, फला नुवल्लियन्नका किबलतन तरदाहा, तो हमने आपको पलट दिया आपकी मर्जी के किबला की तरफ, जिससे आप राजी हो जाएं. फवल्ली वजहका शत्रल मस्जिदिल हराम, then turn your face to become part and parcel of मस्जिदिल हराम, जहाँ काबा है. तो अल्लाह ने उसको चूज किया है हमारे लिए किबला, and that is where we turn to. Symbolically, we do that as a physical enactment in our salat, and mentally also we turn to Allah, because we all know that we are not worshipping the Kaaba, we are not serving the Kaaba. That is just a direction that Allah has oriented for us, as pointed us towards. We serve Allah only. तो हम किसी चीज को नहीं, हम अल्लाह को सर्व करते हैं. तो हम अपना चेहरा मस्जिद अल हराम की तरफ करते हैं and become connected with it, part and parcel बन जाते हैं. वहाइसु मा कुंतुम फवल्लु वजूहकुम शत्रहु, और जहां भी तुम हो, then turn your focus, turn your face to become part of it. So ये जब हम करते हैं तो इसके साथ हमारी सलात का ताल्लुक है, एंड ये अल्लाह ने हमारे लिए सिस्टम एक सेटअप किया है ताकि हम we do not go into the service of other things besides Allah, and we stay firm about serving Allah only. तो ये एक हमारा फिजिकल डिसिप्लिन है जिसको हम enact करते हैं, और यही फिजिकल डिसिप्लिन हमने मेंटली एंड कॉन्शियसली एंड थॉटफुली अपनी जिंदगी में भी लेकर आना है कि हम जो हमने आइडल्स पढ़े, द डिजायर, रिग्रेट्स, ईगो एंड उज़्ज़ा एंड अदर, जो वल्चर साइकी, ये सब चीज़ें जो हमने पढ़ी हैं, वो हमने माइंडफुली, कॉन्शियसली हमने इनको रिजेक्ट करना है कि हम इनको कहीं सर्व तो नहीं कर रहे. हमने अपने आप में, अपनी ज़िंदगी में एक्सप्लोर करना है कि at any given point in time, when we are faced with a situation, we have to ask, are we crossing our limits? Are we going out of our boundaries? And are we serving things other than Allah? And वहाँ पे अगर हमें आइडेंटिफाई हो जाए तो उनसे फिर हमने डिटैच होना है, and we become part and parcel of मस्जिद हराम. तो ये जो सिस्टम नमाज का है, ये बार बार आपको अल्लाह के साथ कनेक्ट कराता है. सलात का लिटरल मीनिंग कनेक्शन का है.
Salli means to connect, and we connect to communicate with Allah because the purpose is कि हम अल्लाह से जब सलात में, नमाज में, जब जो भी हम पढ़ते हैं उससे हम अपना एक कनेक्शन एस्टैब्लिश करते हैं अल्लाह के साथ, और उस कनेक्शन के नतीजे में whatever we receive from Allah, because we tune in, like tuning into a frequency, and to be aligning with that frequency. And that is when we are in a receiving mode. We are like a receptor. And that's when we receive the guidance from Allah in our hearts, because we are looking at Him and we are submitting to Him. तो ये सारा process एक physical enactment भी होती है, and it actually brings within us that emotional and mental submission to Allah. अब आप इसमें सूरह बकरा की आयत नंबर 3 देख लीजिए. अल्लज़ीना युमिनूना बिल गैब, वो लोग जो ईमान लाते हैं गैब पर, व युकीमून सलाता, और कायम करते हैं सलात को, व मिम्मा रज़कनाहुम युनफिकून, और जो हमने उनको रिस्क दिया उसमें से खर्च करते हैं. तो ये एक नेचुरल रिक्वायरमेंट है कि जब हम ईमान ले आते हैं बिल गैब पर, अल्लाह के ऊपर बगैर देखे अल्लाह के सिस्टम पर ईमान ले आते हैं, तो इट इज़ मैंडेटरी ऑन अस कि हमें एक सिस्टम एस्टैब्लिश करना होगा, अ डिसिप्लिन, अ स्ट्रक्चर वी हैव टू ब्रिंग अबाउट इन आवर लाइव्स, ताकि हम उससे कनेक्टेड रह सकें. वरना डिस्ट्रैक्शंस बहुत हैं, बहुत सारे गॉड्स इधर उधर आइडल्स घूम रहे हैं हमारी ज़िंदगी के अंदर. हमें हर सिचुएशन के अंदर ट्रिगर होते हैं, अंदर से हमारे इब्लीस निकलता है जो हमारा ग्रीविंग और हर्टिंग पार्ट होता है, वो निकलता है, हमें रोकते हुए रेजिस्टेंस प्रोवाइड करता है फ्रॉम सबमिशन. तो हमें स्ट्रेंथ चाहिए होती है टू फॉलो अल्लाह's वे, और वो भी हम आगे देखेंगे कि वो स्ट्रेंथ हम अल्लाह से ही लेते हैं. तो जब हम सूरा फातिहा पढ़ते हैं नमाज के अंदर to establish salat, and again nowhere in Quran you will find read salat, because salat सिर्फ read नहीं होती जो हम पढ़ते हैं, सलात कायम की जाती है. तो सलात कायम करने का मतलब ये है to establish a connection with your Lord, and that connection is to be maintained on a regular basis, just like an internet connection that we have. तो हम जब इधर उधर दूर जाते हैं तो हम उससे डिस्कनेक्ट हो जाते हैं. हमें अपने काम करने होते हैं ज़िंदगी में, तो हमें आगे पीछे मूव अबाउट करना होता है, नो प्रॉब्लम, बट देन वी हैव टू कम बैक एंड रिमाइंड आवरसेल्व्स कि हमारा मकसद क्या है, हमारा अल्लाह कौन है, और हम उसकी किस तरह से तारीफ करते हैं और किस तरह से उससे मदद मांगते हैं. तो सूरह फातिहा जब हम पढ़ते हैं तो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, तारीफ अल्लाह की जो कि आलमीन का पालने वाला रब है. अर्रहमान रहीम, अर्रहमान, Allah uses this attribute when he is giving us the knowledge of Quran. तो अल्लाह हम पर ये रहम करते हैं कि अपनी नॉलेज में से हमारे साथ शेयर करते हैं. अर्रहीम, when he is consistently being kind to us. So Allah is Ar-Rahman Ar-Rahim. These are the two attributes that He introduces Himself with. जब हम बिस्मिल्लाह भी पढ़ते हैं तो यही दो attributes, ताकि हम अल्लाह से रहम की उम्मीद के साथ हम आगे बढ़ें. So Allah invites us with these attributes. मालिक यौमिद्दीन, अब ये भी हमने इस पे अफर्म करना है कि अल्लाह इज़ द मास्टर ऑफ द डे ऑफ जजमेंट. किसी और को हमने ये जजमेंट नहीं देनी. तो अगर हम किसी को खौफ से सर्व कर रहे हैं कि वो हमारी अकाउंटेबिलिटी करेंगे या हमारा फैसला करेंगे, तो यहाँ पे वो नेगेट हो जाती है. जब अल्लाह हमारा मालिक है तो हम किसी को वो हक नहीं देंगे, किसी और को, दुनिया की, सोसाइटी के किसी और नॉर्म को हम ये हक नहीं देंगे कि वो हमारे बारे में फैसला करें. हमारा ताल्लुक हमारे रब के साथ है, वही हमारा मालिक है, एंड वी आर ओनली अकाउंटेबल टू हिम. इसके बाद ये बातें करने के बाद हम दोहराते हैं ईया का नाबुदो व ईया का नस्ताइन. टू यू अलोन वी सर्व, सिर्फ हम आपकी बंदगी करते हैं और हम सिर्फ आपसे ही मदद मांगते हैं.
یہ دونوں چیزیں بہت ضروری ہیں بیکاز یہاں پہ ہم اپنے آپ کو ایک اللہ کے سامنے یہیں سے ہماری ایک کال ایک دعا شروع ہو جاتی ہے کہ اللہ تعالیٰ ایک کمٹمنٹ ہے کہ ہم صرف آپ کو سرو کرتے ہیں اور صرف آپ سے ہی مدد مانگتے ہیں. اہدنا الصراط المستقیم، ہمیں ہدایت دے دیجئے آپ اس راستے کی طرف جو کہ مستقیم، اگین قائم رہنے والا. وہی لفظ استعمال ہوا ہے اقیم الصلاۃ کا، جس طرح کہ قائم کریں صلاۃ کو، اور یہ والا راستہ جو کہ سسٹینیبل ہو، جو کہ اسٹیبلشڈ ہو، جس پر آپ قائم رکھ سکیں اپنے آپ کو، اس راستے کی طرف ہمیں ہدایت دے دیجئے. اب یہ ہر ایک کا اپنا اپنا راستہ ہوتا ہے، یہ بھی سمجھنا بہت ضروری ہے. جہاں سے آپ سٹارٹ ہو رہے ہیں، جو آپ کا کانٹیکسٹ ہے، آپ کے لیے کیا چیز اس وقت ضروری ہے ٹو اسٹے آن گائیڈنس، دیٹ ول بی ڈفرنٹ ان ایوری ونس کیس. تو آپ اپنے آپ کو دوسروں سے کمپیئر مت کیجیے، اور دوسروں کو بھی جو کمپیئر کرنا چاہتے ہیں ان سے بھی کہیے کہ آپ اپنے راستے پہ چلیں، میرا اپنا راستہ ہے، کیونکہ ہم اللہ سے ڈائریکٹلی سیکھ کر رہے ہیں دا گائیڈنس. تو واٹ از نیسسری فار یو ایٹ دس پوائنٹ ان ٹائم may be different in other people's case. So we seek guidance from Allah for the established sustainable way جس کو ہم قائم رکھ سکیں. یہ بہت تیزی سے ٹرانسفارمیشن ہونے والا طریقہ نہیں ہے، یہ طریقہ وہ ہے جس کو آپ سٹیپ بائی سٹیپ لے کے آگے بڑھتے ہیں، اور اس طرح لے کے بڑھتے ہیں کہ آپ اس پہ اپنے آپ کو قائم رکھ سکیں، سسٹین کر سکیں. صراط الذین انعمت علیہم، ان لوگوں کا راستہ جن پر آپ نے نعمت کی ہے، ان پر انعام کیا ہے. غیر المغضوب علیہم، ان لوگوں کا راستہ نہیں جن پر آپ کا غضب ہے، آپ کا رات ہے، یا پھر ولدوالین، یا پھر جو کہ ابھی بھٹک رہے ہیں. تو یہ دو راستے ہیں جن سے ہم دور رہنا چاہتے ہیں، ایک تو بھٹکا ہوا راستہ، اور دوسرا وہ راستہ جن پر وہ لوگ ہیں جو کہ آپ کے غضب میں ہیں ابھی، جن پر اللہ کا کوئی غضب ہے. صرف ان لوگوں کا راستہ جن پر اللہ کی نعمت ہے، وہ ہم اللہ سے مانگتے ہیں کہ اس راستے پہ آپ ہمیں چلائیے. تو یہ ہماری سورہ فاتحہ کو ہم نے سوچ کر سمجھ کر پڑھتے وقت اگین بی مائنڈفل کہ آپ اللہ سے کمیونیکیٹ کر رہے ہیں، اس وقت آپ اللہ سے کنیکٹ کر رہے ہیں. تو جب آپ نماز پڑھ رہے ہیں تو اس کنیکشن میں دس از دا کمیونیکیشن فرام یور اینڈ دیٹ یو آر سیئنگ ٹو اللہ تعالیٰ. اور پھر آپ اپنی کوئی آیت پڑھتے ہیں قرآن کی، یا کوئی سورہ پڑھتے ہیں چھوٹی، اور پھر پورا آپ جو رکوع کا معاملہ ہے، ہاف سبمیشن اینڈ دین فل سبمیشن کرتے ہیں. تو دس از یو سیئنگ آن یور پارٹ کہ یہ پوری جو ایکسرسائز ہم کرتے ہیں اللہ کے سامنے ایک حاضری دیتے ہیں، تو وہ ہم اپنے اللہ کو ایک اللہ مانتے ہوئے وی گیو اے کمٹمنٹ کہ ہم اللہ کو سرو کریں گے. اب باقی جو ٹائم ہمارا گزرتا ہے اسائڈ فرام دیز نماز، اسی چیز کو ہم نے اپنی زندگی میں امپلیمنٹ کرنا ہوتا ہے. تو اب ہم دیکھتے ہیں کہ نماز کو امپلیمنٹ، نماز کا مقصد کیا ہے. سورہ 29 کی آیت 45. اچھا، اس سے پہلے میں آپ کو ایک دو عورتیں اور میں پڑھ لیتی ہوں جس میں تھوڑا سا ایک اور کلیرٹی آ جائے گی. سورہ 2 کی 153 دیکھ لیجئے. جی، سورہ بقرہ آیت 153. یا ایہا الذین آمنو، اے لوگو جو ایمان لاتے ہو، استعینو، سیک اسسٹنس، آپ کو جب بھی مدد چاہیے اللہ سے، بالصبر والصلاۃ، تو صبر کے ساتھ اور صلاۃ کے ساتھ آپ اللہ سے مدد مانگیں. صبر مینس بینگ کانسٹنٹ، ہیونگ دیٹ ہوپ کہ اللہ تعالیٰ، having trust in the process کہ اللہ will grant you جو بھی آپ مانگ رہے ہیں، اللہ تعالیٰ is listening to you and whatever is best for you is going to come your way. وَالصَّلَاةِ، and with this connection that you establish with Allah، 5 time prayer جو آپ کی ہے، جو ڈسپلن ہے، اس کے ساتھ، and otherwise not just this 5 time but اس state میں رہنا کہ آپ اللہ کی طرف کنیکٹڈ رہیں، اپنے آپ کو الائن رکھنا. ان اللہ مع الصابرین، بے شک اللہ صبر کرنے والوں کے ساتھ ہے.
सूरह बकरा की आयत 125 को भी देख लें। यहाँ से जो एक कॉमन मिसकंसेप्शन आता है कि नमाज का तरीका नहीं बताया गया कुरान में, बिकॉज इट इज़ अ प्रैक्टिकल एक्सरसाइज, तो इसका तरीका पॉइंट आउट किया गया है कि हमने कहाँ से लेना है, और दूसरा इसका डीपर मीनिंग भी हम डिस्कस करते हैं अभी। सूरह बकरा आयत 125, व इस जअलनल बैता मसाबतन लिन्नास से, और जब हमने बनाया उस घर को सवाब की जगह इंसानों के लिए, व अमना, और अमन की जगह, सिक्योरिटी की जगह। ये काबा की बात हो रही है, दैट वी हैव मेड इट अ हाउस फॉर सवाब एंड फॉर अ प्लेस ऑफ सेफ्टी, प्लेस ऑफ असेंबली एंड प्लेस ऑफ सेफ्टी फॉर मैनकाइंड। वत्तखिज़ू मिन मकाम इब्राहीम मसल्ला, और अखज़ करो इब्राहीम के मकाम से, मकाम इब्राहीम से मसल्ला। अब मसल्ला इज़ ऑल्सो नमाज पढ़ने का तरीका। तो नमाज पढ़ने का तरीका आपने काबा से लेना है। वहाँ पे जिस तरह से नमाज पढ़ी जा रही है, इमाम साहब जिस तरह से पढ़ रहे हैं, इमाम काबा, उनको आप देखिए। अब आप देख भी सकते हैं, उनको फॉलो कीजिए। जो जो लोग वहाँ जाके अगर देख सकते हैं, वरना टीवी पे भी आ जाते हैं। अब तो हर जगह इस तरह की ट्रांसमिशंस अवेलेबल होती हैं जहाँ आप देख सकते हैं कि वो किस तरह से सलात को कायम रखते हैं। एंड इसी तरह से आपने कायम रखनी है सलात, ताकि यूनिफॉर्मिटी रहे। सब लोगों को यही गाइडेंस है, तमाम मुसलमानों को, कि मकाम इब्राहीम से अखज़ करें अपना सलात का, नमाज पढ़ने का तरीका। इसको अगर आप स्पिरिचुअली अंडरस्टैंड करेंगे, तो जो स्टैंड पॉइंट है, मकाम जो स्टैंड पॉइंट है हजरत इब्राहीम का, व्हाट वाज द स्टैंड पॉइंट? दैट वी सर्व अल्लाह ओनली, नो गॉड बट अल्लाह। ये स्टैंड पॉइंट को हमने अपना पॉइंट ऑफ कनेक्शन बनाना है। यहाँ से हम कनेक्ट करेंगे अल्लाह के साथ, ये जानते हुए कि अल्लाह के सिवा और कोई नहीं है ज़ात जो कि हमारा रब कहलाने के लायक है। ही इज़ आवर ओनली गॉड। ये हमारा स्टैंड पॉइंट है। यहाँ से हम शुरू करते हैं तो हमारी नेक्स्ट कम्युनिकेशन, हमारे कनेक्शन एस्टैब्लिश होती है। सो फर्स्ट एंड फॉरमोस्ट ये एस्टैब्लिश करना सबसे ज़रूरी होता है। और इसके लिए जो हमने बैकग्राउंड में सारी पढ़ा कि हम, एंड दिस इज़ अ कंटिन्यूइंग प्रोसेस बाय द वे, इट इज़ नॉट कि आपने एक दफ़ा ये सोच लिया तो हो गया। हमारे अंदर डिफरेंट एरियाज होते हैं, डिफरेंट एस्पेक्ट्स होते हैं, डिफरेंट चीज़ें, हमारी वीकनेसेस छुपी हुई होती हैं जो हमें नज़र नहीं आ रही होती हैं। लेकिन एज वी गो थ्रू लाइफ, दीज थिंग्स pop up, they come out through triggers, they come out through situations। हालात हर दफ़ा बदलते रहते हैं, नई नई situations आती हैं, और इनके थ्रू हमें पता चलता है कि हम तो कोई चीज़ गलत कर रहे थे। हम we are not guided। Again, another thing that we must understand कि जब हम हिदायत की ही दुआ मांग रहे हैं, तो हमें ये समझना ज़रूरी है कि हमें, हमारे पास हिदायत नहीं है। जब हिदायत नहीं है तो हम हिदायत मांग रहे हैं। तो हमें अपने आप को ये, टू वन एक्सटेंट वी नो एंड वी आर फॉलोइंग द गाइडेंस, बट देर आर मेनी स्टेजेस एंड मेनी लेवल्स जिसके बारे में हमारे पास गाइडेंस नहीं है। बहुत सारी चीज़ों के बारे में हमारे पास कोई नॉलेज नहीं है। तो वो हमने सीख करनी है ताकि हम एक बेहतर इंसान बन सकें और आगे की तरफ फलाह पा सकें, क्योंकि यही हमारा मकसद है। और अल्लाह को सर्व करते हुए हमने जब आगे बढ़ना है, प्रोग्रेस करना है, तो उसमें हमें अपनी खामियां नजर आएंगी। तो इनको विद ग्रेस हमने एक्सेप्ट करना है और अल्लाह की तरफ वापस टर्न करना है कि यहाँ तो हम इस गलत चीज को सर्व कर रहे थे। अल्लाह से मगफिरत मांगे, करेक्शन करें, अल्लाह से ही हिदायत मांगे और अल्लाह से ही अपनी हेल्प लें, एंड स्टे कनेक्टेड एंड stay in communication so that Allah will communicate back to you। अल्लाह आपको भेजेंगे हिदायत और आपके दिल में डालेंगे, and you will learn from Quran and from things around you कि आपका सीधा रास्ता क्या है। जी, अब सलात का मकसद देख लीजिए, सूरह 29 आयत 45, सूरह अल अनकबूत। बिकॉज हम जब सलात पढ़ लेते हैं, नमाज पढ़ लेते हैं, हम समझते हैं कि यहाँ पे हमारा काम ख़त्म हो गया। दैट्स अगेन नॉट, दैट इज़ जस्ट द स्टार्ट, दैट इज़ द बिगिनिंग।
نماز یا سلاد جو ہم 5 وقت کی قائم کرتے ہیں، ٹائملی اس کو پڑھتے ہیں، وہ ہمیں اللہ سے ہمارا کنیکشن ریسٹور کراتی ہے، اور اس کے بدلے میں جو بیچ کا پیریڈ ہوتا ہے بٹوین ون نماز ٹو اندر نماز، ہم نے اسی اسٹیٹ میں گزارنا ہوتا ہے کہ ہم نے اللہ کو ابھی حاضری دی ہے، اب نیکسٹ حاضری سے پہلے ہم اپنے آپ کو اسی اسٹیٹ میں، اچھی اسٹیٹ میں، کنیکٹڈ اسٹیٹ میں رکھیں، تاکہ ہم کانشیسلی اپنے ہر عمل کے اوپر، ہر سوچ کے اوپر مائنڈ فلی دیکھیں کہ ہم کوئی غلط کام تو نہیں کر رہے ہیں، یا جو بھی ہمارے آس پاس، جو ہمارے سامنے کوئی سچویشن آتی ہے، اس کو یہ سوچ کر خدا خوفی کے ساتھ ڈیل کریں اس کے ساتھ کہ ابھی دوبارہ ہم نے نماز پڑھنے جانا ہے، تو ہم جھوٹ بول کر یا غلط کام کر کے یا خیانت کر کے ہم کیسے واپس جا سکتے ہیں اللہ کے سامنے. تو دیٹ ایلیمنٹ آف اکاؤنٹیبلٹی ہیز ٹو بی carried forward. That element of connection and communication has to be continued. Surah 29 ayat 45 اتلو ما اوہیا الیکا من الکتاب، اور تلاوت کریں جو وحی کی جاتی ہے آپ کی طرف کتاب میں سے، وَآقِمِ الصَّلَاۃَ، اور قائم کریں صلاۃ کو، نماز کو اسٹیبلش کریں، ان الصلاۃ، بے شک صلاۃ، تنہا عن الفحشاء والمنکر، آپ کو روکتی ہے فحاش کاموں سے اور منکر کاموں سے. فحاش کام ہمیں دیکھتے ہیں تو ہمارے جو اردو میں اور جو ہماری سوسائٹی میں فحاش جو لیا جاتا ہے نا، وہ ایک ہی معنی میں لیا جاتا ہے، انڈیسنٹ اینڈ امورل طریقے سے. بٹ فحاش کے بہت براڈر میننگ ہے جب آپ قرآن سے اس کو سمجھتے ہیں. اٹ ڈز مین امورل، اٹ ڈز مین انڈیسنٹ، بٹ اٹ آلسو مینس ٹو کراس باؤنڈریز. جب آپ کوئی بہت ہی بلیٹنٹ طریقے سے کوئی غلط کام کرتے ہیں، like a vulgar display of anything, that is called fahash. It could be a vulgar display of wealth also, or anything that you show off, anything جو کہ آپ باؤنڈریز سے، جو کہ ماڈریشن سے ہٹ کے چیز ہوتی ہے، اس کو آپ فحاش کہتے ہیں. That is anything, too much, too inappropriate. تو وہ چیزیں ساری vulgar کے زمرے میں آتی ہیں. سوری، نہیں، فحاش کے زمرے میں آتی ہیں. والمنکر، منکر وہ سب چیزیں ہیں جن کو کرتے وقت آپ کو ایک احساس ہوتا ہے کہ یہ غلط کام ہو رہا ہے. وہ آپ کو چاہے پتا ہو یا نہ پتا ہو کہ صحیح کیا ہے، غلط کیا ہے، بٹ بیکاز اٹ سیمز شیڈی ٹو یو، اٹ سیمز اناپروپریٹ ٹو یو، تو وہ منکر کام ہو جاتا ہے جس سے انکار کیا گیا، جو کہ غلط فیل ہو رہا ہوتا ہے. تو ہر وقت آپ کے پاس گائیڈنس نہ بھی ہو کسی چیز کے بارے میں with certitude and with certainty، تو آپ کو پتہ چل جاتا ہے، کیونکہ اللہ نے انسان کے اندر مورل کمپس ایک رکھا ہوتا ہے. تو جب بھی کوئی انڈر ہینڈ کوئی چیز ہو رہی ہوتی ہے جو اوپنلی طریقے سے نہیں ہو رہی ہوتی، کیونکہ اللہ ہمیں قرآن میں کہتے ہیں امر بالمعروف ونہی عن المنکر، تو وہ منکر چیزیں وہ ہوتی ہیں جن سے روکنے کا کہا گیا ہے، کہ جس چیز کا کھلم کھلا آپ کو نہیں کوئی آپ ریکگنائز نہیں کر پا رہے ہیں کہ یہ دس از اوپن اینڈ پبلکلی کین بی ڈن اینڈ ایکسیپٹیڈ اینڈ نو بڈی ول ہیو اینی ڈاؤٹ اباؤٹ اٹ، وہ چیزوں سے آپ رکے رہیں اپنے آپ کو. تو نماز کا کام ہے آپ کو فحاش اور منکر کاموں سے روکنا. یہ جو آپ ڈسپلن اپنی زندگی میں اسٹیبلش کرتے ہیں 5 وقت کا، وہ آپ کو ایز ریمائنڈر سرو کرتا ہے، اور اس ڈسپلن کو آپ نے امپلیمنٹ ایسے کرنا ہوتا ہے اپنی زندگی میں کہ اللہ کے بتائے ہوئے جو طریقے ہیں جن سے رکنا ہے اور جن سے بچنا ہے جن چیزوں سے، ان سے آپ اپنے آپ کو احتیاط کریں اور روک کے رکھیں. وَلَذِكْرُ اللَّهِ اکبر، اور اللہ کا ذکر ہے سب سے بڑا. وَاللَّهُ يَعْلَمُ مَا تَصْنَعُونَ، اور اللہ کو علم ہے جو بھی تم صنعتکاریاں کرتے ہو، whatever you make up. So Allah knows all that. تو یہاں پہ ہم دیکھ رہے ہیں کہ آیت کے شروع میں یہ بھی کہا جاتا ہے کہ جو کتاب سے آپ پر وحی کی جاتی ہے، اس پہ آپ نے اس کو تلاوت کرنا ہے. تو جو بھی آپ کو ریولیشن، جو انڈرسٹینڈنگ اللہ کی کتاب سے آتی ہے، اور ساتھ آپ نے اسٹیبلش کرنی ہے صلاۃ، میننگ وٹ ایور یو
whatever you are understanding from the book, the commandments, the governing ayat, जो आपको अहकामात समझ में आ रहे हैं, उनको आपने establish करना है अपनी daily life के अंदर. तो जो समझ में आ जाए चीज, उसको implement कीजिए. That is your salat, the implementation of whatever you are understanding from the book. And it is meant to keep you in moderation. It is meant to keep you away from anything which is inappropriate, indecent, and shady. Next, देखिए सूरा 107 देख लें, आयत नंबर 4 to 7. सूरा 107, ये सूरा अल माऊन है. इनमें इस सूरा में उन नमाजियों का जिक्र होता है जो कि नमाज तो पढ़ लेते हैं लेकिन उसका उस तरह से इम्पैक्ट नहीं लेते जो कि लेना चाहिए. सूरा आयत नंबर 4, फवैलुल लिल मुसल्लीन अल्लज़ीना, फिर वैल है, अफसोस है, वो टू दोज मुसल्लीज जो कि सलात कायम कर रहे हैं, जो लोग नमाजें तो पढ़ रहे हैं, उन पे भी ऐसे नमाजियों पर वैल है, अफसोस है. अल्लज़ीना हुम अन सलातिहिम साहून, वो जो अपनी सलात को भुलाए बैठे हैं. who are neglectful of their prayers, of their salat. अब ये ऐसे कौन से नमाजी होंगे जो कि अपनी सलात से निगलेक्टफुल हैं? तो ये वो लोग हैं जो कि ये वाली नमाज तो पढ़ रहे हैं जो कि हम पढ़ते हैं 5 टाइम प्रेयर, लेकिन इसको कायम नहीं कर रहे हैं. वो भूल जाते हैं कि इसके आगे भी हमने काम करना है, कि जो कुछ हम अल्लाह की किताब से सीख रहे हैं उसको अपनी जिंदगी में हमने नाफिज करना है. सो वी हैव टू do the practical. Namaz is a commitment that we are going to act. But when we don't act, when we don't act on the commands and we don't have that, we don't follow whatever we are required to do in our daily lives, उसको हमने disconnect करके रखा होता है कि जिंदगी के मामलात में हमने कुछ और करना है, नमाज के टाइम पे हम पूरी तरह पढ़ लेंगे. तो वो फिर अल्लाह कहते हैं कि ऐसे लोगों के लिए वैल है, अफसोस है. अल्लज़ीना हुम युराऊना, वो लोग जो सिर्फ दिखावे के लिए पढ़ते हैं. तो ऐसे लोग जो नहीं भी समझ रहे होते हैं, लेकिन जब तक वो उसका एक्शन नहीं करेंगे, जब तक वो अल्लाह के अहकामात पर अमल नहीं करेंगे, तो वो सिर्फ दिखावा ही है. बिकॉज देर इज नो कनेक्शन इन योर लाइफ एंड द नमाज दैट यू आर सेइंग. वयमनाउनल माउन, और वो मना कर देते हैं माउन से भी. माउन इज कि छोटी छोटी फेवर्स जो आप आसानी से कर सकते हैं, उनसे भी मना कर देते हैं. तो सलाद का मकसद आपको एक अच्छा इंसान बनाना होता है, और अच्छा इंसान बनने के बजाय जब आप सिर्फ अपनी नमाज पढ़ के समझते हैं कि काम हो गया, दिस इज द एंड एंड आई हैव डन माय ड्यूटी टू अल्लाह, एंड बाद में कोई ऐसी चीज आती है कि यू कैन डू स्मॉल थिंग्स ऑफ काइंडनेस, स्मॉल फेवर्स टू अदर पीपल, आप उनसे मना कर देते हैं. तो फिर आपकी सलात आपके के अंदर क्या तब्दीली ला रही है? आपका क्या फायदा उस नमाज का जब आप ये छोटे छोटे काम भी करने के काबिल नहीं रहते? क्योंकि यू आर डिस्कनेक्टेड फ्रॉम योर सलात एंड फ्रॉम ड्यूटी that the salat is actually bringing you towards. So this exercise, the physical exercise, is just symbolic enactment of what we are supposed to do mentally, emotionally, and spiritually in our lives. The change that has to come, this is just the start of that. तो वो सलात हमने अपनी जिंदगी में इस तरह कायम करनी है कि अहकामात पर अमल हो, और जहां जहां हम कई गलतियां कर रहे हैं वहां एफर्ट डालें, उसमें भी हम अल्लाह से ही मदद मांगेंगे. तो ये पूरा जो सिस्टम है, इसको समझना बहुत ज़रूरी है कि ये आपका कनेक्शन है अल्लाह के साथ. इससे आप कम्युनिकेट करते हैं और अल्लाह भी आपसे फिर कम्युनिकेट करते हैं. तो जब अल्लाह आपको बताते हैं, आपके दिल में डालते हैं चीज़ें अच्छी, और आपको कुरान से सिखाते हैं, तो फिर उन पर अमल करना हमारे लिए कंपल्सरी हो जाता है. तो ईमान का तकाजा है, और ईमान वाले के लिए मैंडेटरी है कि वो अपनी जिंदगी में सलात कायम करे. नॉट जस्ट द
act of saying the prayers, but सलात कायम करें अपनी जिंदगी के मामलात में. सलात के लिए जो शर्त ये है प्योरिफिकेशन की, जिसको हम वज़ू कहते हैं, और कुरान में इसके बारे में जिक्र किया गया है सूरा 5 आयत नंबर 6 में. इसको गुस्ल कहा गया है वज़ू को, क्योंकि आप अल्लाह के सामने आते हैं तो आपको अपनी स्टेट ऑफ माइंड क्लेंस करके आनी है. या अय्युहल्लज़ीना आमनु, ए लोगो जो ईमान लाते हो, इज़ा कुमतुम इला सलाते, जब तुम खड़े हो सलात के लिए, नमाज के लिए, फ़ग़सिलू वुजूहकुम, तो फिर गुस्ल कर लो अपने चेहरों का. तो अपने वजूह इज चेहरे एंड वजूह इज ऑल्सो योर फोकस. तो अपनी जिंदगी में जब आप सलात अल्लाह के अहकामात कायम करने लगेंगे तो अपना फोकस चेक कर लीजिए, व्हाट आर यू फोकसिंग ऑन. तो ये आपका वज है, उस तरफ आपने अल्लाह की सर्विस को फोकस बनाना है. व अयदियकुम इलल मराफिके, और अपने हाथों को धो लीजिए अपनी कोहनियों तक, उनका गुस्ल कर लें. तो हाथ जिस तरह हम करते हैं, कोहनियों तक गुस्ल करते हैं. अब इसको जब आप स्पिरिचुअल सेंस में लेते हैं तो आप जो भी काम कर रहे होते हैं जिसके अंदर आप डीपली इन्वॉल्व्ड होते हैं, रोल्ड अप योर स्लीव्स एंड एंगेज्ड इन समथिंग, उस एक्टिविटी से आप अपने आप को क्लेंस करके आइए अल्लाह के पास. वमसहू बिरुऊसिकुम, और मसा करें. मसा इस हाथ फेरना अपने सरों का. तो अपने सरों का हम हाथ फेरते हैं पानी में, अपने हाथ तर करके अपने सर पे फेरते हैं. एंड अगेन अगर आप इसका स्पिरिचुअल मीनिंग देखेंगे तो जो कुछ आपके थॉट्स हैं, जो कुछ आपके माइंड में इस वक्त है, उसको क्लेंस कर लीजिए, उसको अपने सर से उतार लीजिए. ठीक है जी. ऐसी सोचें जो आपके दिमाग में इधर उधर वॉन्डरिंग थॉट्स चल रही हैं, अगेन आपने फोकस अपना क्लेंस करना है, अपने एक्शंस को क्लेंस करना है, और अपने माइंड को क्लेंस करके अल्लाह की तरफ आना है. व अर्जुलकुम इलल काबैन, और अपने पैर टखनों तक, इनका मसा कर लीजिए, इन पे भी हाथ फेर लीजिए. और ये भी इसका मतलब भी यही है कि जो आप स्टेप्स लेते हैं, whatever steps you have taken up till now, इनसे क्लेंस करके अपनी पूरी स्टेट ऑफ एग्जिस्टेंस को एक दफा प्योरीफाई कर लीजिए when you come to establish salat. तो अपने जितनी आपके कनेक्शंस और अटैचमेंट्स और इन्वॉल्वमेंट्स और स्टेप्स आपके हैं, उनको साइड पे रखकर अब आप सोचें कि आपने जो सिचुएशन एट हैंड है इसको कैसे हैंडल करना है अल्लाह के बताए हुए तरीकों के मुताबिक. व इन कुंतुम जुनुबन फतहारू, और अगर आप हो अजनबी, जुनुब इज अजनबी से निकला है बिकॉज ये एक और जगह इस्तेमाल किया गया है, वजनुबनी व बनिया, और हमें एस्ट्रेंज कर दें मुझे और मेरे बेटों को. हज़रत इब्राहीम की जो दुआ है 14 की 41, वहाँ पे यही लफ्ज़ इस्तेमाल हुआ है. तो जुनुबन मीन्स एस्ट्रेंजनेस की, व्हेन यू आर नॉट फीलिंग योर सेल्फ. तो जब आप एस्ट्रेंजनेस की हालत में हो तो फिर भी तहारत कर लीजिए, प्योरीफाई योर सेल्फ. व इन कुंतुम मर्दा, अगर आप मरीज हैं, औ अला सफरिन, या सफर में हैं, औ जाआ अहदुम मिनकुम मिनल गाइते, या आप में से कोई एक आए एक्सक्रीमेंट्स के बाद, औ ला मस्तमुन निसाआ, या औरतों के साथ फिजिकल कांटेक्ट के बाद, फलम तजिदु माअन, और नहीं उसे मिले कोई पानी, फतयम्ममु, तो फिर आप तयम्मुम कर लीजिए, सईदन तय्यबन, साफ सुथरी डस्ट के साथ, सस्पेंडेड डस्ट के साथ. और इसका तरीका ये है कि फम साहू भी वजूहिकुम, कि सिर्फ अपने चेहरे का मसा कर ले, हाथ फेर ले, व ऐदीकुम मिनहु, और अपने हाथों का. दैट्स इट. तो हाथों और चेहरे का मसा कर लें तयम्मुम की नियत के साथ, तो वो आपके गुस्ल की कंडीशन पूरी हो जाएगी, आप क्लेंस फील करेंगे और फिर आप अपनी सलात कायम कर सकते हैं. मा युरीदुल्लाहु लियजअला अलैकुम मिन हरजिन,
اللہ کا ارادہ نہیں ہے کہ بنائے آپ کے لیے اس معاملے میں کوئی بھی حرج، کوئی بھی تکلیف، کوئی ڈیفیکلٹی. وَلَٰكِن يُرِيدُ لِيُطَهِّرَكُمْ. اللہ کا ارادہ ہے کہ آپ کو پیوریفائی کریں، آپ کی طہارت کروائیں. وَلِيُتِمَّ نِعْمَتَهُ عَلَيْكُمْ. اور تاکہ اللہ تمام کر سکیں اپنی نعمت کو آپ کے اوپر. تو اللہ تعالیٰ ہمارے اوپر مہربانی کرنا چاہتے ہیں، اللہ تمام کرنا چاہتے ہیں اپنی نعمت. ہمیں اپنے ساری چیزوں سے ہٹ کے، ڈیٹیچ ہو کے، کلینز ہو کے آنا ہے اللہ کے سامنے، حاضر ناظر جان کر. ہم نے اپنی جو کمٹمنٹ کو ریہرس کرنا ہوتا ہے اور پھر اسی کو اپنی زندگی میں امپلیمنٹ کرنا ہوتا ہے تاکہ اللہ اپنی نعمت ہم پر، اپنی بلیسنگز پوری کریں. لعلکم تشکرون، اور تاکہ تم شکر کر سکو. تو یہ پورا طریقہ اللہ نے ہمیں بتایا ہوا ہے، ایک طریقہ ٹو ہاؤ ٹو کنیکٹ، ہاؤ ٹو کمیونیکیٹ، ہاؤ ٹو ہیو اے اسٹرکچر ان لائف، ہاؤ ٹو ہیو اے ڈسپلن that keeps us in that state that we are constantly reminded of who we are, what are we supposed to do in this world, and who is our Allah. And اگر آپ یہ سسٹم اسٹیبلش نہیں کرتے ہیں تو نیچرلی وی آر ایکچولی ٹیونڈ اور وائرڈ ٹو بی سبمٹنگ ٹو سم تھنگ. تو جب آپ اللہ کی طرف سبمیشن اور صلات کا ایک سسٹم اسٹیبلش کرتے ہیں تو وہ آپ کو روکتی ہے کہ آپ وہ دوسری چیزیں جو فحاش منکر چیزوں کے ساتھ آپ اپنے آپ کو کنیکٹ کرنا شروع کر دیتے ہیں، وہ آپ کو نیچرلی روک دیتی ہے. کیونکہ جو سجدہ آپ اللہ کے سامنے کر رہے ہوتے ہیں اپنی نیت کے ساتھ، اپنی اچھی انٹینشن کے ساتھ، وہ آپ کی اس ضرورت کو پورا کر دیتی ہے. بیکاز انسان کی ضرورت ہوتی ہے کہ وہ سبمٹ کرے کسی کے سامنے، وہ اپنے آپ کو اپنا سرنڈر کرے. سو یہ سرنڈرنگ آپ اللہ کے سامنے کریں اور اللہ کو اپنے مائنڈ میں رکھتے ہوئے کریں کہ ہم اللہ کو کر رہے ہیں، تاکہ پھر آپ باقی چیزوں کے سامنے اپنے آپ کو کمزور اور سرنڈرنگ حالت میں نہیں لے کر آئیں. اینڈ یو کین ٹیک اے اسٹینڈ اپ ٹو دوز تھنگس. 4 کی 43 اگر ہم دیکھتے ہیں تو اس میں آپ کو یہ بھی گائیڈنس ہے کہ آپ نے نماز کے قریب نہیں جانا ہے جب آپ کا مائنڈ کلیئر نہ ہو. سورہ 4 آیت 43، یا ایہا الذین آمنو، اے لوگو جو ایمان لاتے ہو، لا تقربوا الصلاۃ وانتم سکارا، نہیں تم قریب جانا صلاۃ کے جب کہ تم سکارا میننگ بیفوگڈ مائنڈ کی حالت میں ہو، آپ کو کلیئرٹی آف تھاٹ نہیں ہو، آپ کا کوئی بھی مائنڈ کے اوپر کوئی it could be because of some illness, it could be headache, it could be anything that is not اس کی آگے ایکسپلینیشن آتی ہے کہ سکارا کا مطلب کیا ہے. جب آپ کو کلیئرٹی آف تھاٹ نہ ہو، حتی تعلموا ما تقولون، جب تک کہ آپ جان لیں کہ آپ بول کیا رہے ہیں، تو آپ کو سمجھ آ جائے کہ آپ کیا بول رہے ہیں. تو when mind is clouded اور covered تو آپ کو نہیں سمجھ آ رہی ہوتی ہے کہ آپ کنیکٹ نہیں کر پا رہے ہوتے ہیں، تو آپ نہیں جائیں صلاۃ کے قریب. تو یہ آپ کے لیے گائیڈنس ہمارے لیے ہے کہ کس طرح سے ہم نے پیوریفائڈ اسٹیٹ میں صلاۃ کو اپروچ کرنا ہے، فزیکل طریقے سے بھی اور ایک اسپرچول طریقے سے بھی. 62 کی 9 دیکھ لیجئے، جو کہ ہماری کلیکٹیو صلاۃ ہے، جمعہ کی صلاۃ، when we are called to collect together. یہ بھی ہمارے لیے ایک بائنڈنگ ہے. جمعہ کی صلاۃ، سورہ 62 آیت نمبر 9، یا ایہا الذین آمنو، اے لوگو جو ایمان لاتے ہو، اذا نودی للصلاۃ، جب تمہیں کال کی جائے صلاۃ کے لیے. یہ سب ایمان والوں کو ایڈریس کیا جا رہا ہے، ناٹ مین اور ویمن، سب کو کہا جا رہا ہے کہ جب آپ کو کال کیا جائے صلاۃ کے لیے، می یوم الجمعۃ، جمعہ کے دن. The day of جمعہ is the day of assembly، جب آپ کو اکٹھے ہونا ہے، کلیکٹ ہونا ہے، ایک کلیکٹیو آپ کی ایک پریئر ہے، اس کے لیے آپ کو کال کیا جاتا ہے، کلیکٹیو کمیونیکیشن ہے. فَاسْعَوْا إِلَىٰ ذِكْرِ اللَّهِ، then strive
to remember Allah. वज़रुल बैआ, और छोड़ दें अपनी सारी डीलिंग्स को. ज़ालिकुम खैरुल लकुम इन कुंतुम तालमून, ये तुम्हारे लिए बेहतरीन है, इट्स बेस्ट फॉर यू अगर तुम जान लो. तो हमने सबके साथ मिल के एज अ गैदरिंग भी इकट्ठे होना होता है, और एक कलेक्टिव प्रेयर की, एक कलेक्टिव कम्युनिकेशन का जो इम्पैक्ट होता है वो बहुत स्ट्रॉन्ग होता है. उससे हम एक दूसरे की एनर्जीज से इकट्ठा होके तो we learn from each other and we get impacted from each other's energies. एक इमाम के पीछे जब हम सब मिल के प्रेयर करते हैं तो उस जुमुआ का, उस गैदरिंग का बहुत पोटेंट इफेक्ट होता है. एंड में आप ये दो आयतें और देख लीजिए. सूरह 33 की आयत 56. सूरह 33 आयत नंबर 56 जी. इन्नल्लाह व मलाइकातुहु, बेशक अल्लाह और उसके फरिश्ते, युसल्लूना अलन नबी, सलात करते हैं नबी पर. तो सेंड ब्लेसिंग्स ऑन द प्रॉफिट, इसका मीनिंग लिया जाता है, बट युसल्लूना एज वी हैव लर्नड इट्स कनेक्शन टू कम्युनिकेट. तो अल्लाह ताला नबी पर अपनी सलात करते हैं. या अय्युहल्लज़ीना आमनु, ए लोगो जो ईमान लाते हो, सल्लु अलैहि, तुम भी सलात करो, तुम भी कनेक्ट करो, कम्युनिकेट करो. जो हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जो भी बातें हैं, अहकामात हैं, जो उन्होंने गाइडेंस दी है, शेयर किया है, उसको फॉलो करो. वसल्लिमु तस्लीमा, एंड सबमिट द वे यू आर सपोज टू सबमिट. तो तस्लीम करें, इसको सबमिट करें. इसी सूरा की 43 भी देख लीजिए. सूरा 33 की 43, यहाँ भी ये बात एक फ़र्क तरीके से की गई है, हमें डायरेक्टली एड्रेस करके. हुवल्लज़ी युसल्ली अलैकुम, वही है ज़ात, अल्लाह की ज़ात, जो सल्ली करती है तुम पर, जो कनेक्ट करती है और कम्युनिकेट करती है तुम पर, अपनी ब्लेसिंग्स भेजती है हम पर. व मलाइकातुहु, और उसके फरिश्ते भी. लियुखरिजकुम मिनज़्ज़ुलुमाति इलन नूर, ताकि तुम्हें निकाल सकें जुल्मत के अंधेरों से. जुल्मत इज डार्कनेस वे यू आर नॉट श्योर ऑफ व्हाट यू आर डूइंग, व्हाट इज राइट एंड व्हाट इज रॉन्ग. अभी आपको वो क्लैरिटी नहीं आई है, तो यूर इन द डार्क, तो आपको उसमें से निकालते हैं. और नूर, नूर विच इज द लाइट, विच इज एनलाइटनमेंट, आपको रोशनी की तरफ लेकर आते हैं. तो अल्लाह और उसके फरिश्ते आपके ऊपर सलावात करते हैं, युसल्ली करते हैं, आपको कम्युनिकेट करते हैं, भेजते हैं आपकी तरफ अंडरस्टैंडिंग के आपको डार्कनेस से निकाल कर लाइट में ले आए, ताकि आपको क्लैरिटी मिल जाए ऑफ व्हाट इज राइट एंड व्हाट इज रॉन्ग एंड व्हाट इज द गाइडेड वे. वकाना बिल मुमिनीना रहीमा, और बेशक अल्लाह अपने ईमान लाने वालों के ऊपर बहुत रहम करने वाला है. तो इसमें हमें ये भी क्लैरिटी आ जाती है कि अल्लाह और उनके फरिश्ते हम पर भी सलावात करते हैं, हम पर भी अपनी ब्लेसिंग्स भेजते हैं. और हमारा काम ये होता है कि जो हम एक फिजिकल डिसिप्लिन हमने अपनी ज़िंदगी में कायम किया होता है, क्योंकि जब हम कहते हैं कि हम ईमान लाते हैं तो हमें फिर अल्लाह के साथ कनेक्ट होके रहना होता है. क्योंकि ईमान लाना सिर्फ लफ्जी वर्बल एक एफर्मेशन नहीं होती, उसके उसके एक नेचुरल एक कॉन्सिक्वेंस होता है कि उसके बाद इट्स इनकम्बेंट अपॉन अस दैट वी एस्टैब्लिश अ सिस्टम इन आवर लाइफ, a system that keeps us connected with Allah Ta'ala and keeps us receiving the communication from Allah. Because हम अल्लाह के साथ अपने आप को जब कनेक्ट करते हैं तो हम इस फ्रेम ऑफ माइंड में आते हैं कि हम उसकी तरफ अपना फोकस रखते हैं, अपनी इंटेंशन क्लियर रखते हैं, और उसको बार बार हम रीइंफोर्स करते हैं अपने अंदर. क्योंकि हमारे अंदर बहुत सारी नेगेटिव फोर्सेस काम कर रही होती हैं, इंटरनली भी और एक्सटर्नली भी. तो उन फोर्सेस को ओवरकम करने के लिए वी हैव टू कीप दिस सिस्टम. ये तरीका अल्लाह ने हमारे लिए हमें बताया है कि हमें ये रखना है ताकि हम कनेक्टेड रह सकें. और जब फिजिकली कनेक्टेड हम ये करते हैं, नमाज पढ़ते हैं, सबमिशन का और सजदे का और रुकू का एहतमाम करते हैं, तो वही चीज़ फिर हमारी
اندر بھی ٹرانسلیٹ ہوتی ہے. تو وہاں بھی، اور اگر ہم نہیں کر رہے ہیں تو وہاں پہ ہم غلطی کر رہے ہیں. وہاں پہ دیر از اے ڈسکنیکٹ جس کو ہم نے اگین مائنڈفلی کانشیسلی کوشش کرنی ہے کہ ہم خالی اپنی نمازیں صرف پڑھ تو نہیں رہے ہیں، ان پر عمل بھی کر رہے ہیں، ان کو امپلیمنٹ بھی کر رہے ہیں اپنی زندگی کے اندر. جو معاملات، جو سچویشنز آتی ہیں، we have to see that we are following whatever we are understanding. That is the real meaning of establishing Salat, and that is what keeps us away from the wrong things in the world and keeps us protected. اور اسی طرح ہم صراط مستقیم کے اوپر اپنے آپ کو قائم رکھ سکتے ہیں with Allah's help. جی، اس کے آخر میں ایک دعا دیکھ لیجئے، سورہ 14 آیت نمبر 40 and 41. اس کے لیے بھی اللہ نے ہمیں دعا دی ہے تاکہ ہم دعا مانگیں کہ ہمیں اللہ توفیق عطا فرمائیں کہ ہم نماز قائم کر سکیں. رب اجعلنی مقیم الصلاۃ، اے میرے رب مجھے آپ بنا دیں کہ میں قائم کر سکوں صلاۃ کو. ومن ذریاتی، اور میری ذریت بھی قائم کر سکے صلاۃ کو. ربنا وتقبل دعا، اے ہمارے رب آپ ہماری دعا کو قبول کر لیجئے. ربنا اغفر لی، ہمارے رب ہماری مغفرت کر دیں. ولوالدیہ، اور ہمارے والدین کی. وللمؤمنین، اور سارے مومنین کی. یوم یقوم الحساب، اس دن کے لیے جب قائم کیا جائے گا حساب. So the day the reckoning will be established، جب accounts will be settled، اس دن کے لیے ہمارے والدین کی اور مومنین کی مغفرت کر دیں. اور اس سے پہلے ہم نے جو ایفرٹ کرنی ہے وہ ہم نے صلاۃ قائم کرنی ہے. تو وہ بھی پلیز grant us، make us capable that we are able to establish the salat, the connection with you, to receive the communication and to act on the commands that we receive. اینڈ ہماری اولاد کے لیے بھی یہ بنا دیجیے. اور اللہ سے ہم دعا کرتے ہیں کہ اللہ تعالیٰ ہمیں صلاۃ قائم کرنے کی توفیق عطا فرمائے. ناٹ جسٹ دا پریئر دیٹ وی سے ایز نماز، ایز صلاۃ، اس کے بعد جو اس کے کانسیکوینسز ہیں، جو اس کا امپیکٹ ہمارے اوپر آتا ہے ہماری ڈسپوزیشن پر، اور ہماری بلکہ آنا چاہیے، اور اگر نہیں آ رہا تو دیٹ شوڈ بی اے کنسرن فار اس. تو ہماری ڈسپوزیشن، ہماری جو طبیعت ہے، اور ہماری جو ایک کام کرنے کا طریقہ ہے دنیا میں، اور ہم جو بھی کام کرتے ہیں اس کو ہم الائن کریں اللہ کے احکامات کے مطابق. جی، دیٹ ول بی دی اینڈ فار دا لیسن فار ٹوڈے. تھینک یو.